ए मोर ले, ले, ले। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त मोर कपड़ा के मैचिंग मिल गे मोला बंदूक। कल चिट्टू रो रो के लइका मन तीर ले मांगे रहिस हे, त अभी यहाँ सो हे अउ जीतू ह मोला उठा दे हे। कै बजे के? 6 बजे के उठा दिए। अभी बस 15 मिनट हो हे अभी। अउ अम्मा ह धोत हे बर्तन। ओ दे। बाबू बाल्टी मन ला धोत हे। तो चिंटू सो रहिस हे, मैं कहे, "तैं देखबे चिंटू ला, मैं धो देथों बर्तन," कहिके। तो भाई कि मैं थोड़ा बाहर के भी हवा लेहूँ अउ बैठे बैठे मांजहूँ कहिके भिड़े हे। तो मैं धोए लगूँ, धो के फिर मिलूँ। बर्तन मंजा गे हे। अब अम्मा ह पानी भरे के तैयारी करत हे। एदे सब बर्तन मन मंजा गे हे, त एती बर पानी छठी कहिके रख दिए हन। अब बाबू पेपर पढ़त हे, त मैं जात हूँ अंदर। बाबू उठ गे हे। एदे बेटा, क्या कर रहे हो आप? सुसु। मिट्ठू। बजा, बजा, बजा रे, बजा बेटा। अब धीरे धीरे वो समय नजदीक आ गे हे, जब मोला ए घर ला छोड़ के जाए ल परही। अब आना जाना लगे रही, हमेशा के लिए छोड़ के नहीं जात हूँ, फिर आहूँ, है ना। तो अब पैकिंग शुरू हो गे भाई। तो चिंटू के दवाई ला सबसे पहली मैं रखूँ, है ना। जीतू के जाए के समय हो गे हे, वो जात हे। अम्मा ह मोला बाद में जाबे के कहिस हे, उमन जाही छोड़े ल मोला। ए दे चिंटू कूदत हे। फिर शाम के मुलाकात होही, है ना? अभी एला ऑफिस जाना बहुत ज्यादा जरूरी है। जल्दी आओ। 9 बजे तक वहाँ पहुँच जाना है ना जीतू? ठीक है फिर। अभी मैं ब्रश करके आ गई हूँ। अउ अब पैकिंग चलत हे हमर मन के। एने कपड़ा मन ला रख लिए हूँ, जतका कन मोला अभी फिलहाल जरूरत है, बाकी कम ज्यादा है तो आना जाना में बने रही, है ना। अब मोर ब्रश ला धर के ओदे चिंटू भागत हे। अच्छा, मोर ब्रश ला दे बेटा, लेके आए थी, आओ मेरे मंगसा होही। ओए, काला कपड़ा मन ला। हाँ। नीला के। अब रहिस पारी चिंटू के खिलौना के, त मैं ह ओकर सब खिलौना ल भरत हव, ए सोच के कि ओला कोई भी चीज़ के, मतलब कोई भी खिलौना के कमी मत पड़े। वैसे तो खेला नहीं, अतका कन खिलौना है, तब भी से बस चुरकी सुद्धा धरही अउ पटकही, बस ओकर ओतके काम हे, फेंके वाला बस काम, बाकी खेला नहीं। तब भी से मैं ह बिना सोचे समझे सब ला रखत जात रहे हव, टूटे फूटे सब खिलौना ल रख लिए रहे मैं ह। दो मोटे हाथी झूम के चले। हाँ, हाथी, हाँ। रख लिए हव अउ अब पारी हे चिंटू के कपड़ा के। त एमा के अउ कपड़ा छांट लेथव, जो छोटे होथे तेन ला, अउ जेन ला मोला लेके जाना हे तेन ला, अउ छोड़ के जाहूँ, ताकि आए करहूँ त चिंटू के काम आए, है ना। उहाँ फेर कहाँ धर के आ जा, वइसना वाले काम नहीं। तो जेन कपड़ा छोटे होथे अउ सुंदर हे कपड़ा मन ह, तेन मन ला रख दूहूँ, कोई अउ नन्हा मेहमान आही तेखर काम आही, है ना। तो फिर मैं ह छांट के रख लेथव कपड़ा ला, ओखर बाद फिर मिलहूँ। ओखर बाद अब पारी आथे कपड़ा के, तो सब कपड़ा मन ला मैं ह चिंटू के निकालत जात हव। बहुत दिन हो गए, ओखर पुराना कपड़ा मन ला ना मैं ह निकाल के रखे नहीं हव। पिछले बार ना रख दिए रहे हव, करीबन वो 6 महीना के रहिस होही, त जेन जेन छोटे छोटे ओखर म होत रहिस हे अउ एकदम सुंदर सुंदर रहिस हे, फेंके के बिल्कुल मन नहीं लगिस हे, तेन कपड़ा मन ल ना मैं रख लिए हव। हो सकथे बाद म आगे चल के काम आ जाए, कोई नन्हा मेहमान आही तेखर ऐसे कहिके, है ना। त ओला रख दिए हव, ओ वाले कपड़ा ह रखा हेवय। त ओखर बाद से फिर मैं ह ना कोई कपड़ा निकाल के नहीं रखे हव, त मैं अभी छांट लेथव, अभी अच्छा मौका है ना। त छांटे के छांटे हो जही अउ पैकिंग के पैकिंग हो जही। त सब कपड़ा मन ल मैं ह ओखर जमात हव, जेला मोला रखना है तेन ला, अउ जेला नहीं रखना है तेला अलग रखत हव, अउ जेन ला आने वाले नन्हा मेहमान बर रखना है, ओहू ला मैं रखत हव, है ना। काबर के छोटे जब लइका रहिथे ना, तब कपड़ा के ज़्यादा ज़रूरत पड़थे। कपड़ा बहुत गंदा करथे उमन ह, जैसे कि लोअर, है ना। त ओखर मेर लोअर बहुत कन हे, छोटे छोटे वाले। त बस ओही लोअर मन ला ज़्यादा जतन के रखहूँ, बाकी कोई कपड़ा ह होवय चाहे मत होवय, ओखर ज़्यादा दिक्कत नहीं रहय। त वैसे मैं ह ना ओखर 6 महीना के बाद जेन कपड़ा छोटे होइस ना, ओ वाले कपड़ा बहुत कर रख दिए हव। त बहुत सुंदर सुंदर हे ओ कपड़ा मन ह, जेन ह मोला बहुत पसंद रहिस, ओ वाले रखे हव। त अभी रखत जात हव मैं कपड़ा ना। फिर पारी आत हे अब दू चार ठो बर्तन के, जैसे कि एदे कटोरा हे अउ टिफिन हे अउ चिंटू के गिलास हे अउ ओखर जेन पानी गरम करथन ना, ओ वाले डेचकी, त सब एदे पैकिंग होए माढ़े हे। एदे पानी ह चालू हो गए अउ मैं हो गए हव तैयार। तिहार बर आए कर। त आबे नहीं त। मोर भांची जाए लगे हो, वीडियो कॉलिंग मत कर भाई, कोनो डर भेजबे त रोवत हे कहिके। मत रोवो। ना लगी मोर चिंटू गोल्लर जात हे। राखी बर आबो, खुशी खुशी विदा करत हे ना, रोवा मत। पानी गिरत हे, आना जाना लगे रहे, अब तो तिहारे तिहार हे ती, है ना? हाँ। थोड़ा से घूम लो, एमेर बैठ लो, एमेर के ज़्यादा सुरता आही। बैठत रहेन कइसे का? मैं थोड़ा सा एमेर बैठ गे हव, एमेर के ज़्यादा सुरता आही मोला। हाँ। यही मेर बैठे बैठे हमर दोपहर या फिर पूरा शाम ह गुजर जात रहिस हे। हाँ। श्वेता चिल्लात हे। काबर चिल्लात हे? ले दुर्गा, एक पइत हाँस के सुना दे, उहाँ देखे करहूँ। हैं? ले हाँस दे। ले ना। जोर से। हमर बर लाय करबे, मिठाई लाय करबे, सेव लाय करबे, केरा लाय करबे, हाँ। हमर बर। हाँ, लाय करबो, जाबो त हमू मन ला पैसा धराय करना है। हाँ, घर जहाँ पैसा धराय करबो तुहू मन ला। हाँ। हमरो बर खई, जलेबी, समोसा, बरा। हाँ, सब खई लेके आबो। आबे त केला लाबे, मतलब समोसा लाबे, समोसा बरा। हाँ। ले देख, दोनों, दोनों। पानी चालू हो गए थी। हमर सुरता करबे दुर्गा? वीडियो में देखे कर, हाँ, है। पूरा तैयार होके बैठे हव, कपड़ा लत्ता सब जेन भी चीज धरना रहिसे, ओला मैं जोर डरे हव। जेतका मोर जाए के समय नजदीक आ जात हे ना, ओतके मोला ना थोड़ा से अजीब टाइप के लगत हे। अब बचपन से लेके आज तक समझ सकत हा, मैं घर घर म, मतलब अपन घर के अंगना दुहार सब म खेले कूदे हव, घर ला अब मोला छोड़ के जाए ल परही, त जेन बेटी ए तेन मन जरूर समझही। बेटी बस काबर, बहू बेटी दूनों समझही, है ना, कि अपन घर ला छोड़ के जाबे त कइसे लगथे तेन ला। दीदी जावा संगवारी होवा, आज कहाँ जाथे दीदी? बिलासपुर। कहाँ जाथे नहीं पता है, जावा। लेकिन जात हूँ तेला जानत हूँ। हाँ बेटा, हाँ बेटा। मम्मी, मम्मी कहत रहिथे। का चिंटू जेतना धरना धर लेवा। फेर नहीं आए चिंटू। ए बड़े बारी तभे आही। तो तोर मोबाइल धरे? मैं ह सब पार लाइक पे तब देख लो। हाँ, तोर मास्क? मास्क हमरो मा है, कोई पर्स मा रखे। अरे बे, ले मेरे बैठ तो बेटा। पहनो, पहनो, फिर गोरिल्ला लेके जाएगा तेरे चप्पल को। चिंटू, का करत है? चंडील बोल दे। दो ठो है ना चिंटू तेरा चप्पल? ना, ना, सर, कंघी कर दे। बाबा कहा थे पाउडर नहीं मिटले हे त। ते बात कर ना जी। वो दे, ये तो, ये डाडू। क्यों, क्यों? अब 1 बज गे, अब हमन निकलत हन, ये देख झोला झंगड़। नहीं लगे का? अउ खिड़की ल बंद करे हे। खिड़की उड़की सब बंद हो गए हे। तो अब सामान भी निकल गे, देख लेवा। अउ मैं बार बार देखत हूँ फिर से घर ला, एक बार अउ देख लेत हूँ, है ना। कोनो बेर ना जब घर छोड़ के जाए के पारी आथे ना, तो ऐसे लगथे कि बेटी जनम काबर दे हस भगवान, ऐसे लगे लगथे। लेकिन अच्छा भी लगथे मोला कि मैं बेटी हूँ, है ना, अउ अगले जनम भी मैं बेटी ही होतेंव, अउ यही माँ बाप मोला फिर से मिलतिस, ऐसे लगथे। मोला कोई चीज़ के कमी नहीं होन दिए हे। चिंटू बाइक ला तक कर दे। अउ दो में कर देना। बीते गुजरे लम्हों की सारी यादें तड़पाती हैं, दिल की सुर्ख दीवारों पे बस याद ही रह जाती हैं, बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। तो अब पारी आ गे गेट के बाहर निकले के, तो मैं गेट के बाहर निकल गई हूँ। एक बार पेड़ के नीचे में खड़ा होके पेड़ ला भी देख ले हूँ। तो बेटा होए चाहे बेटी होए, दुनों बराबर हे, तभे ये दुनिया चलत हे, है ना। तो मामी मन घलक अब हमन ला देखत बैठे हे, दे आत मामी ह। नहीं होय मामी, काबर सुन्ना होही। हाँ। आज जा चिंटू बर, हम नहीं आवो। जावन दाई, सुन्ना करके आऊ आबे। नहीं आवन। तुम्हाला तो वही घर छोड़ के आहा। अउ खाई ला है, आनी बानी करेला चानी ला। मरही वीडियो कॉलिंग मत कर। बाय। बाय बाय। राखी बर आहा, हाँ दीदी। हाँ। अबे आ चिंटू। हाँ, दीदी, हाँ, दीदी। बला रहा था। बाय चिंटू। ओ दे मंकी बैठे हे, कहत। कौन बैठे हे? मंकी। मंगी? मंकी। ले भाई, ये लाइट बंद। देखा तो खर मुंह ला। देखथे ना बेटा, ए दे, है ना? ए दे कहथे चिंटू, ई मन ला बतात। ले, काय बेटा, ले ना, ले, उठा ना फेर। आ बेटा, ही कोती आ। ए दे बुआ बैठे हे, कहथे। भाभी बैठे हे, कहथे। अब नानू ला भाभी कहथे। ले लगा। दरवाजा लगा। मुंह है, इससे पड़ा है। बाय दुर्गा। अब नहीं आवा। नहीं आना। लटका के नहीं दिए टाइम। बाय चिंटू। चिंटू नहीं खिला पाओ। चिंटू तो नहीं खिला। चलिए। हाँ, हनुमान भगवान के रखते तो। चिंटू। टाटा कर दे, डोकरी ला अप्पा दे दे, अप्पा दे दे बेटा। ए दे, ए दे चिंटू। ले अप्पा कर दे ना, बाय कर दे। चिंटू। कौन से नहीं दूर है। मोबाइल ला धरे ना जी। तैं अपन लगा, हाँ। ये तो बन जाए। काला बुलाएस बेटा? ओते कन ज्यादा मामी। ए दे, गाड़ी छूट गए का? अरे, अरे, गाड़ी छूट गए। तो चिंटू मामी बैठो कहाथे, तो एकर मामी गे मोर चार्जर बर, चार्जर ला भुला गे रहे, तो फेर गाड़ी पीछे करिस हे, तो चार्जर ला लेके आथे नानू, हम भुला गे रहे हूँ। हमेशा इसने होथे, सबके साथ होत होही ना, कोनो डहर जाए के बेर कुछु ना कुछु चीज छूट जाथे। मम्मी। अब निकल गए हन हमन रास्ता में, अउ जैसे ही मैं घर से निकलत हूँ, तब तक हतपुर तक नहीं पहुँच पाऊँ। मैं ह 5 किलोमीटर भी दूर नहीं जा सकूँ, मोर हालत ख़राब हो जाथे। त अम्मा होय, चाहे कोई भी मोर तीर म बैठे रही, तेखरो हालत खराब कर देथंव मैं ह। उनकर खंधा म सिर ल अइसने रखे रखे जाथंव। त अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।